वो लोग लइका तेन फटाका तब फोड़बे। तो कहा। हमर पार्टी के सती नारी आ। सती नारी। ई डाल ले। ए डाले हे। अबे वो। बड़े दाई। वो बड़े दाई हे। त देखा। मई लोगन। मई लोगन। मनसे। मनसे। स्त्री। स्त्री। डौकी लोग। अरे हो, तोर सुंदरी काया, हरि बिना तरसे हो। अरे हो, तोर सुंदरी काया, हरि बिना तरसे हो। अरे हो, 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 सुंदरी काया, हरि बिना तरसे हो। हरि बिना तरसे हो। हो, सुंदरी काया, हरि बिना तरसे हो। चला, चला, राजा, मोला मोर हीरो छतरी, मइके दे मइके मोला बड़ा साथ लागे गोरी हो। मोर हीरो छतरी, मइके मोला बड़ा साथ लागे गोरी हो। मोर हीरो छतरी। पाँचों दाई। गलती करना और ऊपर से भागना भी है ना। मैं काय करे हों? ते मई लोगिन के पेट ला कइसे कोचके? कोन कोचकिस हे? ते कोचके हस। हाँ? मैं नहीं कोचके हों। भगवान कसम ते कोचके हस। महतारी ते कोचके हस। ते कोचके हस भाई। मैं नहीं हों भाई। त कोन कोचकिस? ए लौठी कोचकिस। ए लौठी म ओकर पेट ला बड़ा जोरदार लागे। हाँ। एक काम कर। हाँ। ओला कतका पन लागे हे तेला धुरिया ल जाके देख। धुरिया ल देखों? हाँ। बाबा। धुरिया ल देखों? देख के आ। हाँ। धुरिया ले। हाँ। हे, हे, हे। ए! ओकर काला देखत हस? मुड़ी ला। काकर मुड़ी हे, तरी डहर रथे। चमगेदरी के। मतलब तोर हिसाब से वो चमगेदरी हे। कहाँ की खोतो तो कहाँ? तोला ओकर मुड़ी ल देखना हे ना, हाँ। तो हाथ में लोटा पकड़े, लोटा। का? लोटा? हाँ, लोटा। हाँ, हाँ। जस्ट ओकर बगल में ओकर मुड़ी। लोटा के बगल में हे? हाँ। बाबा। बाबा। ए! ओए! काय होथे? नाचा होथे। मैं तोला नाचा देखे बर नहीं भेजे हूँ। त तो कहा? ओकर हाल चाल पूछे बर भेजे हूँ। हाँ, हाँ, हाँ। एक काम कर, तोला अइसे में पता नहीं चले। हाँ, हाँ, हाँ। ते ओकर सामने में जा हाँ। और जाके प्यार से बोलबे। प्यार से। तोला का होगे बाई कबे। तोला का होगे बाई? समझ गेंव। तोला का होगे बाई? तोला का होगे बाई? तोला बाई होगे का? मार गारी खवही नहीं बचाए। कैसे भाई? अरे वइसने नहीं कहत हों। कैसे कहते हो? जाके डायरेक्ट पूछ। डायरेक्ट जा, चटक जा का? वो लाइन वाला डायरेक्ट नहीं कहत हों, डायरेक्ट जाके पूछ। हाँ। तोला का होगे मई लोगिन के स्त्री कबे। तोला का होगे मई लोगिन के स्त्री। पूरा पता चल जाए। समझ गया। तोला का होगे मई लोगिन के स्त्री। स्त्री, हाँ। तोला का होगे मई लोगिन के अस्तरी। आयरन, आयरन, अस्तरी एंड आयरन। ते एती ओती गोठियाते रहे, ओकर ले एक काम कर यार। कैसे? जाके एकदम प्यार से पूछबे। एकदम प्यार से। तोला का होगे बाई कबे त हम बताही। हाँ, एकदम प्यार से। तोला का होगे बाई? काय होगे, काय होगे, काय होगे, कहा तस गा? कतका जोर से मोर पेट ला हुदार दे, हम पीरा के मारे मारत हन दई। ए बाबा। तोर पेट ला लाग दे? ताग। तोर पेट में कहीं हे का हो? हाँ। का रही रे ओकर पेट में? नहीं गा, भात बासी हे का? हाँ। एको ठन सीता हा, करेरी मारत का कहा तो कहा। अच्छा। हौ। तै कोन अस? मैं हा। हौ। ये गो ठाकुर मन के। अच्छा। परगनिया वो जी। गौं ठाकुर मन के परघनिया अस। हो। तो ये हमर धौराभांठा गांव में काबर आय हस? ये मोर मालिक ठाकुर मन ला। हो। गीत भजन सुनाए बर। हाँ। का गीत भजन सुनाबे, जल्दी जल्दी सुना परघनिया। तो सुन रे मोर भाई। हो। तो हर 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 पीपर करे। पीपर करे। बांधे मुसवा भूखन मरे। भूखन मरे। लानिन डगनी पीटिन बोहार। पीटिन बोहार। ओला देखत रहे बुचवा लोहार। बुचवा लोहार। तो बुचवा लोहार ठोकिस पाँव। ठोकिस पाँव। ओला देखत रहे जगदेव नाऊ। जगदेव नाऊ। तो जगदेव नाऊ टेंगिस छुरा। टेंगिस छुरा। ओला देखत रहे केंवट टूरा। केंवट टूरा। तो केंवट टूरा फेंकिस जाल। फेंकिस जाल। ओमे फंसगे अग्नि बैताल। अग्नि बैताल। तो अग्नि बैताल करिस खेती। करिस खेती। एदे डहर ले आगे रानी के बेटी। रानी के बेटी। तो रानी के बेटी उठाइस कोड़ा। उठाइस कोड़ा। लइका निकल गे जांवर जोड़ा। जांवर जोड़ा। ओ लइका मन देवता मड़इन। देवता मड़इन। सट ले आगे। कोन ले? ये बुधिया। हैं? वो बुधिया गड़ाइन हे। जी। फिर का होइस? तो वो गड़ाइन बजाय डफड़ा डफड़ा। ओमे होगे लफड़ा लफड़ा। लफड़ा लफड़ा। ओ लफड़ा के करिन मीटिंग। करिन मीटिंग। तेलिन टूरी ला अड़बड़ पीटिन। अड़बड़ पीटिन। त तेलिन टूरी रोवत भागिस। रोवत भागिस। कुरमिन डोकरी देखे ले आगिस। देखे ले आगिस। ओकर संग दू चार झन अउ जोड़िन। अउ जोड़िन। सट ले आगे खोरी गोड़िन। खोरी गोड़िन। त खोरी गोड़िन संग में तनकी के तनका। तनकी के तनका। सट ले आगे बिहारी पइनका। बिहारी पइनका। तो बिहारी पइनका करिस नियाव दूसर के। दूसर के। त रउताइन डोकरी ओकर बर। हाँ। पैठू खुसर गे जी। फिर का होइस? त डोकरी रह गे भारी पाँव में। भारी पाँव में। निंदा होगे ओकर गाँव गाँव में। गाँव गाँव में। तो गाँव गाँव के मन देइन गारी। देइन गारी। सट ले आगे नकइन छारी। नकइन छारी। तो नकइन छारी सिलिस गोदरी। सिलिस गोदरी। सट ले आगे। कोन हे? ये सिदारिन। हैं? वो सिदारिन। हैं? लेदरी हे जी। फिर का होइस? त सिदारिन लेदरी पिए पसिया। पिए पसिया। सट ले आगे जेठू घसिया। जेठू घसिया। तो जेठू घसिया खाइस बगरिया। खाइस बगरिया। सट ले आगे छेरकू अघरिया। छेरकू अघरिया। तो छेरकू अघरिया पाटे मुरमी। पाटे मुरमी। सट ले आगे मनवा कुरमी। मनवा कुरमी। तो मनवा कुरमी गाथे नेवार। गाथे नेवार। ये गीत ला सुनावत हे। कोन हे? ये डगेलाल देवार हे। सुना भैया देवार, सुना जी। हे। ओ। ये जा चांदा ते कर। चल चल राजा, मोला मइके ला घुमा दे डोली हो, मोर हीरो छतरी, मइके घूमे के मोला बड़ा साध लागे डोली हो, मोर हीरो छतरी, मइके घूमे के मोला बड़ा साध लागे डोली हो, मोर हीरो छतरी। का होगे भाई? ए परघनिया, आय। तोर गीत गोविंद सब अच्छा है। हाँ भाई। लेकिन ये तोर हथवा अच्छा नहीं है। कैसे होगे दादा? ये बहुत लंबा हथवा है। हाँ। अब इच्चे माईलोगिन के पेट ला कोचक दे रिहिस। कोचक दे रिहिस। तोर हथवा मोर पक्ति ला उसाल दे रिहिस। हाँ दादा। एला कहाँ लाने जा, दे दे। ये दादा। ए बाबा, अभी रब ला मरे तो बन गे। तभी थोड़ा रगड़ भगाए के भाई। दाई, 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 गौकी भैया। दाई भाई। तोर गीत गोविंद ला सुन के मोर मन प्रसन्न होगे गा। अउ मोर मन गदगद होगे भैया। मोर गीत बजाना सुन के। हाँ। तोर मन एकदम गदगद होगे। एकदम गदगद होगे गा। त तोर लुगरा तो नहीं फीले हे वो? हाँ। ओए। अरे कैसे गदगद होगे कहा, तेला समझ के गोठिया। नहीं, गदगद नहीं फीलथे तोर, कैसे नहीं फीलथे तो कहा? वैसने नहीं कहात हों भैया। हाँ। ये तोर गीत, भजन, गाना, गोविंद ला सुन के हाँ। मोर मन प्रसन्न प्रफुल्लित होगे। कहात हों गा गौकी। त मैं तो इसने ज गात हों यार। ए तो नहीं बाबा। हराम। नकटा, नी शरमा, नी साकिल बेशरम। हमर नारी जात के कोई इज्जत नहीं का? वाह। हैं? नकटा तो शरम लागथे जा। हाँ, तेरे। सिरा गे जी, मैं परतेच ले कहत हंव। ले का होइस? ए माईलोगिन मोला मारिस तो का होइस? इसी को तो कहते हैं यारो, चावल और दूध का खीर बनता है, चावल और दूध का खीर बनता है, और ऐसे लमगोड़ी डौकी के मार खाने से तकदीर बनता है। डगेलाल, हाँ? मतलब तोर तकदीर बन गे। हाँ जी। तो एक काम कर ना, किस्मत चमका दे। ओह, तोला शरम लागथे तो नहीं लागे, नहीं शरम? चार झन भरे समाज में ते नारी जात के इज्जत ला लेत हस, हैं? हाँ। तोला बने लग गई? ए, काय? मोला मार पीट झन हे। काबर नहीं मारहूं? मोर दिमाग ते खराब मत कर समझे। ए, कैसे करबे तोला अभी मार ले। ए बाबा, देवता चढ़ गो। हाय रे। मैं सहीच के देवता चढ़े रे कहा। त इसने ये मार खाए के डर में देवता चढ़े। त इसने थोथना मांग तो कहानी तो। कस रे निल्लज निसाकी। आय। तोला एको कनिक लाज शरम लागथे? मैं तो नानपन के बेशरम हो रहे हैं। ते बेशरम अस तेला जान डरे। हाँ। बड़े समाज के बीच में, हाँ। माईलोगिन के जात, हाँ। तोर पीठ ला दनादन पीटत हे। हाँ। तोला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। चुल्लू भर पानी में लुरबुटाई होत रहा का? लुरबुटाई होत रहा वाला। अरे बाबू। हाँ। माईलोगिन के मार में हाँ। का शक्ति हे? हाँ। का विटामिन हे? हाँ। तोला का पता रे बाबू, ते तो काली के लइका हस रे, छट्ठी नहीं होए। मैं काली के लइका, मोर छट्ठी हे। हाँ। का विटामिन हे, का शक्ति हे? जे माईलोगिन के मार खाथे, खाथे। ओला साल भर ले, साल भर ले। जर, जूड़, खांसी, खोखड़ी नहीं आए। मतलब? अब मैं साल भर बर फुर्सत हो गया। डगेलाल, हाँ? ते साल भर बर फुर्सत हो गया? हाँ। जा दू चार साल बर फुर्सत। ओ, दोखहा चंडाल, तोला शरम नहीं लगनी, शरम? ए, मोला बार बार कैसे करबे? ए, धर के मोला मत ले। कैसे करबे? मार झन। हाँ? मोला एक बार मारे सहन करे हूँ, दू बेर मारे सहन करे हूँ, मोर दिमाग का खराब होय ना। कैसे करबे? तोला एक रापट दूँ ते लइका हो जाबे, तो समझे? शरम नहीं लागे? हैं? शरम नहीं साखी नहीं। राती तो रापट मारे में लइका हूँ। हाँ। ते समाज ले डरात हस, हाँ। ये गांव ले डरात हस, ते मोला हमर नारी जात के कोई इज्जत नहीं मानहूं नहीं तो। ते मोला मारबे? हाँ। हैं? दिमाग खराब करत हस? दिमाग खराब ते करत हस? हमर डौका मन के कोई इज्जत नहीं। अच्छा, तोर इज्जत ला चल बताहूं, चल चार समाज में लेगहूं तोला। चल ना, ये गांव के बीच बस्ती में मीटिंग नहीं सकेलहूं ना, महूं नहीं नारी। हाँ, चल। देखो, मोर गांव के दाई दीदी भाई बहनी हो, एक हाँ 16 साल के लड़की, मैं 40 साल के डोकरा, आप मन के बीच में भांवर किंजरत हंव। शरम नहीं लागे, भाई? लाज शरम ला बेच खाय हस, दोखहा चंडाल। त मोला इसने गली गली लेगबे? गली गली का तोला खोल खोल सब झन चौराहा में पीटहूं। अच्छा? अच्छा कहत हस? कहाँ लेगबे? अतका बड़ भरे समाज, ये धौराभांठा ल ते नहीं डरात हस। हाँ, हाँ, हाँ। चल तोला थाना अउ कोर्ट लेगहूं। अरे चल। चल तो। हम का गलती करे, हम थाना लेगबे, चल। अभी तोला पता चलही बाबू। वाला बेटा नहीं हम, समझे? हाँ, चल, चल, हाँ, चल। चल। बात कर मोला ते नहीं डरात हस, चार झन कोई इज्जत नहीं है, हाँ? ये गा, मैं एला जेल लेगत हों, तो एकर जमानत में मत जाबे। काबर नहीं जाऊं? ये बहुत गलत आदमी है और ये मोला बहुत गलत बोले है। ठीक, ठीक। ए तोला जैसने पाइस वैसने बोले। हाँ, बोलत हे। ते पुलिस वाला करा लेग। हाँ। अब एला डंडम पिटवाबे और लॉकअप के अंदर बंद करवा देबे। हाँ। मैं एकर जमानत में नहीं जाऊं। हाँ। ये बहुत खतरनाक आदमी है। हाँ, मैं बहुत खतरनाक आदमी हूँ रे केदार। हाँ। बहुत खतरनाक आदमी हूँ। तोर बाप सुखराम के मर्डर करे हों। ठीक है। मैं खतरनाक आदमी हूँ। मत आए मोर जमानत में भाई। नहीं जाऊं। महूं यार बोलूं जज साहब ला। का बोलबे? जज साहब, हमर दोनों के मनपसंद से कोर्ट मैरिज होय बर आहन कहि देबो। जा। हाँ, हैं? ना तो तोला समाज के डर, ना तोला थाना कोर्ट कचहरी के डर। का डर है हमरा? नहीं डर तोला। हाँ। चल गांव के, हमर गांव के सरपंच करा लेगहूं तो। चल ले, चल तो। काय बोलत हस ते ना? हमर नारी जात के इज्जत भी रखे थे। चल ना। ए सरपंच साहब। काय वो? भाई घर में बस का भैया। हाँ, हाँ। निकल तो गए धान बाहर। हाँ, हाँ। तेला कैसे बइला सही बांध के आनत हस ओ? कैसे करबे सरपंच साहब, एकर थरहा म धते रहे हम। देखे सरपंच साहब, एकर उल्टा पुल्टा गोठ ला। हाँ। मोला चार झन के भरे समाज गांव के मन देखिस होही। अच्छा। मोला बीच बस्ती में काय बोले जानथा सरपंच साहब? काय बोले हे? मोला ये यार बोले हे। हव जी, यार बोले हे इसका? हाँ? हाँ, तो कैसे होगे? कैसे होगे? कम्मर के गलत शब्द मोला बोले, समाज नारी जात के कोई इज्जत नहीं का। एकर ते प्रूफ तो कर आज। तो यार के मतलब नहीं समझे हो? कैसे समझबो का? यार के मतलब यार दी। यार के मतलब यार दी, यार दी माने दीदी। आज ले ना मैं तोला यार कहूँ नहीं, हाँ। ते समझ जाबे कि डगेलाल मेरे को दीदी कहाथे कि। ये दई। हाँ यार। अच्छा, येला समझा दिस सरपंच साहब। हाँ, हाँ। अब ये चार झन के बीच में मोला काय किहिस जानथस? काय किहिस? मैं तोला एक रापट दूहूँ, ते लइका हो जाबे टूरी के। हाँ जी। हाँ, ये गवाही भी हे। हाँ। अउ कहे कहो भी कहाथस। कइसे वइसने बोल देते हैं? केहेन तेला केहेन कहाथन जी। जवाब देव कर, कइसे बोल दे? कोन हे? मैं दूँ जवाब? हाँ। त ते कोन हस? मैं सरपंच हूँ गाँव के। ते का करे आए? न्याव करे आए हूँ। त कर ना का? त ते जवाब दे ना जी। त कर ना जी ते जी। जवाब दे दे, बोले ते कर। हाँ, दूँ जवाब ला। कुछ भी बोल देबे का? ते नहीं सकत दे बर त मैं दूँ जवाब ला। नहीं, जवाब तो देना पड़ही ना तोला। हाँ जी। ते न्याव नहीं कर सकत, हम देबो जवाब ला। ए दे सरपंच साहेब। हाँ, हाँ। ए बाई ह मोला भका भक मारिस। हाँ। पूछ ले भाई, सब झन ला महतारी के नाव धांची मारिस नहीं हो। मारे हे। अउ मार हो तो। हैं? तले मैं ले कुछ नहीं करे। हाँ, हाँ। सहन करे। काबर? हाँ। बता सरपंच साहब, ये मोर ले उम्र ले छोटे कि बड़े? छोटे। छोटे कतको कि नहीं का? हाँ। मोला मारिस मैं सहन करे। हाँ। अतकी बार केहेंव देख नहीं ते मोला भका भक मारत हस, तोला एक रापट दूहूँ तो ते लइका हो जाबे। हाँ। मारे नहीं हो भाई, केहे भर हों। अगर ई जगह कन हो, अब नियाव करत हो, ते मैं अगर मार देतेंव सहीच के, त ते सियान कते, देख जी डगेलाल, ते सियान होथस जी, अउ सियान होके ए लइका ल मार दे जी, ते चार झन में सियान होगे, ए लइका होगे। बात तो सही हे तोर। मैं काय गलती के हों ते मोला कोरो कोरो झिकत आना थे, नियाव फैसला करत हे, सोच ना हो। त उसने वाला हे जी। हाँ, त किसने वाला हे जी? अरे, समझ नहीं पात रहेन का? अगर मोर मार में लइका होतिस, तो हमर छत्तीसगढ़ के जे नारी मन के लइका नहीं हे ना, ते मन काय कथिन, "अरे डगेलाल के मार में लइका होथे रे, चलो जाबो रे।" ओ कथे मोला मारना दादा, ओ कथे मोला मारना दादा, साला नारियर के ढेर हो गे मोर करा। आई, त ते उसने के भैया, मैं समझ नहीं पात रहेंव गा, गऊ की दाई हो। सही बात हे। ता, देख हिंद देश के निवासी सब्बो झन एक हन। एक हन। रंग रूप वेश भाषा चाहे अनेक हन। अनेक हन भाई। ये ते बोले अलग ढंग ले, हाँ। अउ ये समझ गे अलग ढंग ले। अलग ढंग ले। तो समझ समझ के चलना बहुत जरूरी हे। जरूरी हे भाई। समझ के चलबो तब हमर घर के, हमर गांव के, हमर देश के विकास होही। हाँ। अउ बिना समझे ना समझ के चलबो तो कोई मतलब नहीं हे। वाह जी, बात हे। समझना बहुत जरूरी हे भाई। हाँ भाई। समझे भाई, सोचना समझना कहे नहीं, आवाज बीच बीच में बिलांग डार देना। महूँ नहीं जानत रहेंव भैया, गऊ की दीदी हो, मैं तो चार झन में लइका होत हूँ। ए, चार झन में होत हे, हम एके झन में होत हूँ। हाँ। चलो। चलो मोर भाई। कहाँ जात हे पूछ। ए भाई। हाँ। हाँ। मैं यहाँ कहाँ जात हूँ गा? कैसे? ए भाई। काय? ते काय खाहूँ कहत रहे हो? मैं तो पूजा करे जात हूँ, मैं काय खाहूँ का? मैं नहीं खाऊँ, कैसे उसने बताहूँ, नहीं बने ना। हाँ। कैसे? अच्छा, एक बात हे। काय बात हे भाई? ते मोला आमलेट खवा सकथस? कोन हे? ते। हाँ यार। मतलब अंडा परवाबे। कहत रहिन तो लगा अंडा परवाबे कहिके तो परवाबे। हाँ, हाँ, खवा दूँ जी। अच्छा। अंडा, कोन ला अंडा परवाबे? कोन ला परवाबे ते जान। कोन ला? ते पारबे जी? हैं? कोन पारू बताओ? एला अंडा खवाहूँ मैं, हाँ। हाँ जी। हमर गुरु के शक्ति से, हमर भक्ति से हम तोला परवा दे बाबू। त सुन ना भैया, आय? तोर गुरु तोला शक्ति दे हे। हाँ। अउ ये भैया अंडा खाहूँ कहत हे। हाँ। त तोर कतका शक्ति हे, ते चला परवाना। वाह, मोला कैसे परवाही वो? त तोला परवाहूँ अंडा रे। हाँ। हैं? परवा सकथस? अरे हाँ यार, हमारा शक्ति हे, हमारे गुरु की शक्ति मोर भक्ति समझे। चल तो परवा तो। कहते नहीं सके कहा देते हैं। हाँ। ते अरे करे समझे हम लगा। अउ ते सोच ले लगा। हाँ। ये चार समाज बैठे हो, सब देखत हे। हाँ। अगर ते कहीं अंडा नहीं पराए, हाँ। त फेर देखबे मैं 20 समाज में लेके तोला आवत का धुन हुन ही जान दा। हाँ, मैं हाँ। देखत रह। अरे बाबू, कैसे? मोला अंडा परवाए कहा था ना? हाँ। मैं परवा तोला अंडा देख। चल निहर। वाह। निहर ना जी। ये तो निहरे हो जी। निहर, निहर। निहरे। हाँ। देख। ओम काली काली रा, रा, रा। हाँ? कामे परवात हस? ये टोपी में। राम मोला देखन दे पहली। तो देख लेने का देखा। हाँ, कहीं तो, अब ऐसे झटकार दे। ये तो जी। हाँ, चल, हाँ, ये बात ठीक। चल। हाँ। ऐसे नहीं है ना, ऐसे एक ही मुंह कर। हाँ, ये दे। चलो। ओम काली काली महाकाली सर्वतन जाय काली इंद्र बेटी ब्रह्मा साली तीनों के दाली काकर फूके मोर फूके मोर गुरु फूके गुरु कोन गुरु महादेव पार्वती फूके। चल रे, अंडा पार दे टूरा। चल, कोटकोटा रे बाबू। मैं कैसे कोटकोटाऊं जी? कुकरी कोटकोटा दे नहीं जी। कोट, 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 कोट। कोट, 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 कोट। नहीं, कोट, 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 कोटाक। कोट, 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 कोटा। पार दी टूरा अंडा देखे है। कैसे समझे भाई? ले तो देखा भाई। अरे ये का है भाई, अंडा नहीं होया? ये का है वो? ये बाबा। कैसे? मोला बहुत बड़ ते जादूगर हस भाई। अरे मोर गुरु सुखराम के रहत ले मोला का टेंशन हे बाबू? मतलब तोर गुरु सुखराम हरे? तब जी। हाँ, ठीक हे, अंडा हाँ। लेकिन ये बात नहीं हे। खाबे आमलेट वाला। एके ठन परवाय ले थोरे होही। हाँ। अउ एको ठन परवा। वाह। एक ठन में कइसे आमलेट बनही गा? हाँ। कतका शक्ति हे ते सती नारी, में मंदिर जात हँव पूजा करे, मोर सामने ते ओ शक्ति ल देखाबे, तब मैं जानहूँ। एक काम कर। कहाँ ले परवाहूँ? हाँ? माईलोगिन ला परवा। हाँ, वाह। हाँ, ले चल। तोर में हिम्मत हे? हाँ, मोर में हिम्मत हे। मैं देखहूँ तोर शक्ति ला, मोर बड़े कि तोर बड़े शक्ति हवे। हाँ। अच्छा। चल तो। हाँ? सती नारी हे। सती नारी, तोर गुरु ये मोर गुरु का अपमान कर दे। हाँ। अरे गुरु गुरु कहे ना सब गोसाईं ना, तन को जान कच्चा, सतगुरु तेरे भय बताए राम नाम सच्चा। अरे अषाढ़ महीना रे बावर ते मत कर दुगवान, पल में परलय हो जाएगा, न पावन सर जान। काकर फूके मोर फूके मोर गुरु फूके, गुरु कोन गुरु महादेव प्रभु पत्नी के फूके थे। चल ये माईलोगिन, पार दे, ए, कोटकोटा ए भाई, ए कने। चल। कोटकोटा। ओ। कोट, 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 कोट। एकदम कस के चिल्लाथे, कट, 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 कट। ओ, अटकन मटकन दही चटाकन लउहा लाटा बन में काटा। चुहुर चुहुर पानी आए, टूरी के तन पीछू तन ले अंडा आए। फू। लान तो देखत हँव, देखा तोर कतका शक्ति ला। नहीं आइस, काला लान दे बाबू। हाँ, ले आज देखा, ये धौराभाटा बस्ती में आज तोला मैं मजा नहीं बताहूँ। सती नारी हे, फोकट में आ जाही। सही सती नारी हे। हाँ, चल देखा। गुरु के तो गाय कर दिस। हमार बेइज्जती, हमार इज्जत नहीं कर, हरिमन के। दिखत हे। दिखत हे। दिखत हे। चिव, चिव, चिव। चिव, चिव, चिव। ये ठगत हे। चिव, चिव, चिव। नहीं परवाह, समझ नहीं पाती यार। चिव, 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 चिव। अरे बाप रे। भाई, ऐसे तैसे समझस? गुरु गुरु कहे ना सब गोसाईं ना, तन को जान कच्चा, सतगुरु ते भय बताए राम नाम सच्चा। अरे अषाढ़ महीना, अरे बावरे मत कर तू गुमान, अउ पल में परलय हो जाएगा, नख पाँव ढल जाए। दोनों दोनों अंडा पार दे, जा आमलेट खा ले, जा। बात करो। हाँ, ऐसे समझे थे बाबू। ए भाई। कहाँ जाते? काय गा? ते कहाँ जावत हस कहो? अमित मंदिर जात हँव भैया पूजा करे। मंदिर जावत हस? हाँ। भाई केदार। हाँ, डगेलाल। ए नारी सती नारी मोर भाई। हाँ भाई। माता के मंदिर जाथे पूजा करे बर। हाँ। चल एकर संग में जाबो ना, अपन जीवन की मुक्ति बना ले मोर भाई। लेकिन पूजा पाठ में पंडित जी की जरूरत पड़थे। हाँ। मैं पंडित जी लेके अगवानी पर करत हँव। हाँ। तुमन मोर पीछे पीछे आओ। ले चल भाई। चलो। चलो जाबे भैया मोर संग। हाँ, चलो। हाँ, ले चल। अरे हो तोर सुंदरी काया, हरी बिना तरसे हो। अरे हो तोर सुंदरी काया, हरी बिना।